काबर के होनी बात हो। ओ हो हो। अरे बन्नो, तोला का होगे जी? मैं खुद नहीं जानों का होगे। काबर हे? का बतावों भैया? हाँ। लक्ष्मी माता के दर्शन करे बर आत नाचा देखना हे। बने बात हे रे। कते डहर ले वो साले धावरा गोल्लर हे। का? उधेन के भगा गे। ओहो, तोला धावरा गोल्लर उधेन के भागिस रे बन्नूलाल। हाँ भैया। तभे मैं कहत रहेंव भाई, ये तीन ठन अभी धावरा के बसिया की तरह कोन कुदात हे कहत रहेंव रे। का होइस, हमन तीन झन। हाँ भैया। हमन दू झन। हमन दू झन रे। ओमन 12 बजे मारिन। 12 बजे मारे हे हमला। 2 बजे तय हे। बिल्कुल तय मोर भाई। बन्नूलाल, हाँ। अरे जोन काम में आन भैया, चलो काम में हमला लगना हे गा। अपन अपन काम में लगना हे। लगो भैया अपन अपन काम में, चलो। बोल दे दुर्गा मैया की जय। अपन अपन काम में लगो। तो सरस्वती ने स्वर दिए, तो सरस्वती ने स्वर दिए, के गुरु ने दिए ज्ञान, और माता पिता ने जन्म दिए, के रूप दिए भगवान। तो रूप दिए भगवान शारदे, कि पहले तुम्हें मनाऊं मैं। आगे कंठ मा विराजो मैया, तुम्हरे जस को। भैया बन्नूलाल, अरे धन हमर भाग रे बन्नू, क्या सुग्घर ये हवेली बस्ती में आए के सुग्घर मौका मिलिस हे मोर भाई। अरे मौका कब मिलथे, जब भगवान के असीम कृपा होथे तब कहीं जाके मौका मिलथे बन्नूलाल। सुनत हस भैया, अरे भगवान हरदालाल के असीम कृपा होइस बन्नू, सुग्घर ये गांव में आए के मौका मिलिस। अब ये गांव अइसे लागत हे बन्नूलाल, जानो मानो कोई अयोध्या के धाम हे। सुने बन्नू, अरे ई लगत हे भैया, अरे नीम का पेड़ कोई चंदन से कम नहीं, अरे नीम का पेड़ कोई चंदन से कम नहीं, अरे हवेली बस्ती कोई लंदन से कम नहीं। अइसे हवेली बस्ती में भैया आए के हमला मौका मिलिस हे बन्नूलाल। सुने बन्नूलाल, ए भैया, अरे सुनत हस रे बन्नू, ए बन्नू, वाह रे वाह रे बेईमान। मैं का कहा तो सुग्घर मोर छोटे भाई आगे कि सुग्घर राम के भजन ला सुनात हो भैया। अरे रोगहा बेईमान ला तो देख, मार मारे वहीं आके नींद भांजत हे। जानो मानो के महीना भर सुते नहीं तइसे वहीं नींद भांजत हे। अब ये का गाँव पे आए तेला पता चल नहीं हे। अब ओला जगाना जरूरी हे। अरे ए बन्नू, बन्नू, एकरे असन ला केहे भैया कि लात के देवता बात म नी माने, तेला मोला लात म जगाए ला पड़ही। ए बन्नू। ओहो! आज यहाँ आ वही माँ, वो यहाँ जा वही माँ। आज कम से कम मोला 15 लात मार परत हे मोर दाई ददा हो। हाँ। कतको खात होते सूट नहीं करत हे। अब अतेक लंबा धरे संग में रोगहा हे का झन जोहारही मारही लेकिन कहीं नहीं करे। त कइसे करबे? बढ़िया दाम आ हो। हाँ। कोई डर रहा है। एला राखना संग में ठीक नहीं है। हाँ, हाँ। एकर से ये डांट फेंक दी। तो लइका जाग पड़ जाती तब? अरे जाग कहीं करे, हमरा का करे? वाह, कहीं करे, तोर आरती उतारही ओमन। है, आरती उतारही, छोटे मोटे पावर मा समझ लेबो। ओहो, अतका बड़े पावर हे तोर पास रे। पता लगा ना यार, मारने वाला। अरे मारने वाला होथे। वाह। आ, मार खा, आ जा। ए दाई। काय रे? मैं कोन मारिस कहत रे भैया? कोन मारिस कहत हस बन्नूलाल? के मारे मौसी? मारे मौसी। का कस रे? मैं तोला तोर मौसी कस दिखथों रे? हाँ। अभी दाई पूजा करे बारी लक्ष्मी माता के। हाँ, हाँ। उसने नाक। गो। उसने मुँह। अरे बाप रे। सब चीज बढ़िया रहय। त का बने नहीं रहय? एक चीज नहीं रहय। का हा? मेछा। हाँ। त ये तोर मेछा लेके मोर मौसी के नहीं लगा देतेस? अब मोर काबर मारिस? काबर मारिस का तो का? सुनत हस बन्नूलाल? हाँ भैया। अरे धन हमर भाग रे बन्नू। हाँ भाई। क्या सुग्घर ये बस्ती में आए के हमला मौका मिलिस मोर भाई। हाँ भैया। सुने बन्नूलाल? हाँ। ए बस्ती में आए मोर भाई। सुग्घर हमला चार गंगा के दर्शन होगे मोर भैया। ओहो, धन्य मोर भाई, धन्य। हाँ भैया। हाँ। सुने बंडूलाल, हाँ भैया। ये चार गंगा के दर्शन ला पा के देख, हमर किस्मत ला कतका संवरात हे मोर। वाह, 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 वाह। हाँ जी। अरे, बड़ दू दिन होगे दादा, 2 साल मोर दाई ददा खारा राखे हो। हाँ। पैसा कौड़ी मिले, ठंडा नहीं करे हो। हाँ, हाँ। अब्बड़ दिन में गंगा अमराए हो, लहरा ले ले हो दाई। ए! लहरा वाले, एती आ रे। काहे? ते कैसन गंगा कथस रे? पानी वाला। बंडूलाल, हाँ। ये पानी वाला गंगा नो मोर भाई। कैसे अरे रे? गंगा ला तो तीन प्रकार से बताए गए मोर भैया। कौन कौन से? अरे पहली गंगा वो हरे मोर बंडूलाल। है। जेला भागीरथी सगर के नाती अपन पुरखा ला तारे बर धरती में अवतरित करिस। यानी ये नदी ये नरवा में बोहात ना मोर भैया। बोहात हे, बोहात हे। सूत उठ के जाथन ना, गंगा स्नान करथन ना, हाँ भैया। ओला जल रूपी गंगा कथे मोर भैया। वाह भाई, वाह भाई, वाह, वाह, वाह। बंडूलाल, हाँ। अरे दूसरा गंगा वो हरे मोर भाई। कते हे? जेला हम नाम से पुकारथन जी। वाह। कोई ला गंगा, कोई ला जमुना, कोई ला सरस्वती कथन ना, हाँ। ओला नाम रूपी गंगा कथे मोर भाई। हाँ। अउ सुने बंडूलाल, हाँ भैया। अरे तीसरा गंगा वो हरे बंडूलाल, कते हे? जेकर आज हमें सुघर दर्शन ला पाथन मोर भैया। ओहो। एला संत समाज रूपी गंगा कथे मोर भाई। ए संत के समाज हे? हाँ भैया। बता कोन कोन संत आए हे? ओहो। कोन कोन संत आए कथस बंडूलाल? कहाँ हे? अरे ये तो पूरा 33 कोटि देवता विराजमान हे रे। कहाँ हे, कहाँ हे? अरे देख ना रे, डहर रे। भोलेनाथ पधारे। ओहो। शंकर भगवान यहाँ बैठे हे। हाँ भैया। वो शंकर के जटा रही, हाँ। एकर कर जटा नहीं हे, हाँ। पर पगड़ी बांधे हे। जय भोले। हाँ। आज के कारबार मत डोले। मत डोले का? उघासी लागही नहीं। हाँ, हाँ, हाँ। मुंह कान धो ले। मुंह कान धो ले। अउ सुने बंडूलाल, हाँ। ए डहर ला देख रे, भोलेनाथ पधारिस। हाँ। ए डहर ला देख, माता पार्वती आए हे भाई। दाई पार्वती वहाँ कोन कम बैठे हे, दाई। जय हो दाई पार्वती। हाँ। तुमन भागत हो कति कति, हमर होत हे 17 गति। 17 गति का। 15 रात हो गए, सुते नहीं है, गोरे। ए, गोरे। ले, ले, शंकर आहे। हाँ भैया। पार्वती आहे। पार्वती दाई आहे मोर भाई। अउ मोर गणेश कहाँ हे? अरे गणेश ला कथस रे। हाँ। वो दे देख, दे, दे, दे। ये नहीं। शंखम बजा है भाई। भैया, सुन तो का? हाँ। गणेश भगवान आहे। हाँ भैया। अब्बड़ खुश हे रोगहा। त काबर खुश नहीं रही यार? त गणेश के आज नहीं होय। काबर रे? हम एक ठन जिनिस पता लगाना हे। काला? हमर ये कहना हे, हाँ। ओकर मुसवा कहाँ हे? मुसवा कहाँ हे? हे बंडूलाल, ये मुसवा वाला गणेश नोहे मोर भैया। मैं जान रहे रोगहा छुछू वाला। ए! भगवान ला गारी देबे रे। सुनस बंडूलाल? हाँ भैया। देख बंडूलाल, ये के महतारी मन का कथे, हाँ भैया। कि जतका बेर के आय, ततका बेर के अनिल भाई सुघर राम के भजन ल सुनाथे कि। सुनाथे। अउ ओकर संग ओकर छोटे भाई आहे। हाँ, हाँ। ते कइसे चुपचाप मिटका हे? ओकर मुख ले कहीं राम नाम ले सुन लेते कि तोर मुहुल जोहत हे रे। राम के नाम सदा मिश्री, हाँ सोवत भैया। जागत नाम मिश्री। कथे मोर भाई। राम के नाम के बिना ये जीव के जीव के कल्याण नहीं हो सके मोर भैया। लाख करो चतुराई, लेकिन राम के नाम बिना। भैया। हाँ भैया। तो राम के नाम लेना हे। राम के नाम सुनना हे मोर भाई। दोनों हाथ जोड़। दोनों हाथ जोड़े लगथे जी। अरे जल्दी मुन। ले भैया, जोड़ डरे हों गा। दोनों आँखी मुन। ले आँखी ला घला मुन डरे हों। बढ़िया काम करे। एक काम अउ कर दे भैया। काला जी? हाथ जोड़ डरे, आँखी मुन डरे। मोर भाई। केवनी गोड़ ला उठा ना जी। ले भैया। संघरा दोनों उठा ना। कस रे पागल नहीं तो। मैं मोर दोनों गोड़ ला उठाहूँ त मोर भसरा नहीं गिर जाहूँ रे। एक द्वापर सतयुग में हाड़ा हाड़ा हो गए। वाह। ई भगवान ला पाए के खातिर। हाँ। या जवान मनखे दू ठन गोड़ ला नहीं उठात। कस रे बन्नू, केदे इंसान अपन दोनों पैर ला जमीन से उठा सकथे, बता तो। दोनों पैर? हाँ। मैं पूरा शरीर उठा दूँ। अरे बाप रे, तोर पास अतका ताकत हे तो क्या कि समझते? तो दोनों पैर, पूरा शरीर उठा सकथे? पूरा शरीर। अरे ले तो दिखा, महूँ देखूँ। जय श्री राम। अरे। हैं? वो मारे के का हे? मारे के हे? हाँ। आधार कार्ड। बिना आधार के कुछ नहीं होय का? का काम बनथे रे, बता भला। हाँ भैया। ऐसे भैया। हाँ जी। तो राम का नाम सुनबे? चल भैया। चल भैया। गुरु चरण सेनाई के बंदा उमा महेश। महेश। तो ये गुरु चरण सिर नाई के। वाह, वाह भैया। बंदा उमा महेश। महेश। ये भरे सभा में लाज ल रखिहौ। गौरी सुवन। वाह, वाह भैया। दुर्गा दुर्गति दूर कर, मंगल कर सब काज। सब काज। दुर्गा दुर्गति दूर कर, मंगल कर सब काज। मन मंदिर उज्जवल करो बाबा। कृपा कर आज। बहुत बढ़िया भैया। बिन संसोही ला संसो होय, बिना बाप के लइका होय। बिन संसोही ला संसो होय, बिना बाप के लइका होय। हाँ, हाँ। लइका होय कतिक बेर मोर ददा। हाँ। ओकर दाई नइ रहय अतिक। कस रे पागल, तोला सुघर राम के भजन ला सुनाही कहिके दोनों आँखी ला मूंदे हँव, दोनों हाथ ला जोड़े हँव, अउ ते का सुनात हस रे? ते का बिन संसोही ला संसो होय, हाँ। बिना बाप के लइका होय, लइका होय। लइका होय ततिक बेर ओकर दाई। ए के जगह रामायण में लिखा हे रे? हैं? के जगह रामायण में लिखा हे रे पागल? आजकल बर बिहाव पिछुआ जाथे, लोग लइका अगुवा जाथे। वाह। कइसे पागल जइसे बात कर सकथे का तुम? ये पागल जइसे कइसे? अरे बंडूलाल, हैं? मैं जगह जगह रामायण पढ़ाय लगे हँव। रामायण ला खोल के देखो मोर भाई। हाँ, हाँ। अइसे कोई चौपाई, कोई दोहा में नइ लिखा हे तेरे बात। ए रामायण पढ़इया मन सुन, सब जानथे, दीदी मन रामायण पढ़थे, जगह जगह जाथे आथे। हाँ भैया। ए रामायण भीतरी के बात हे, मोर घर भीतरी के बात। हाँ। ए रामायण भीतरी के बात हे। हाँ। अरे बंडूलाल, जेन बात ला मैं नइ समझ सकेंव, वो बात ला दाई मन काला समझही मोर भाई। बिन संसोही ला संसो होय, बिना बाप के लइका होय, हाँ। लइका होय कतिक बेर ओकर दाई नइ रहय। ए के करा के बात हे भाई? ये तोर मोर घर के बात नोहे भैया। काकर घर के बात हरे? भगवान श्री राम। राजा रामचंद्र जी के बात हे का? एक निंदक धोबी के कारण सीता ला त्याग दिस राम। हाँ भैया। लक्ष्मण भैया जंगल में रथ में बिठार के लेके छोड़ दिस। हाँ। वो समय माता सीता कइसे रिहिस कथे दाई हो? कइसे रिहिस? सीसी आधा रिहिस। सीसी आधा रिहिस। ओला आधा सीसी कथे रे पागल। ये जुन्ना गोठ हे, नवा गोठ अब कई ठन आ गे हे। हाँ भैया। कहाँ पहुँच गए? उल्टा नाम जपई जग जाना, वाल्मीकि भय ब्रह्म समाना। ब्रह्म समाना कथे मोर भैया। वाल्मीकि के आश्रम में पहुँचे हे। हाँ। नार फर समेत गुड्डू आ गे। अरे बाप रे। लाम लाकर मोट डाल घुंघराले बाल फुंदा फुंदा गाल। हाँ भैया। 4 दिन में वो लइका रेंग दिस। 4 दिन में लइका रेंग दिस बंडूलाल। ले, हमर तुम्हर रेंगे। ओहो। 4 दिन में? नइ रेंगे मोर भाई। हैं? जइसे गाय जमथे। हाँ, हाँ। बछरू ला थथाय रथे। हाँ। साधा रूपी जीभ में चाटथे। हाँ, हाँ, हाँ। बछरू ला बोहाथे। हाँ। लइका रेंगे के तैयारी होगे कथे। हाँ भैया। अब हमर तुम्हर रेंगे, नइ रेंगे? नइ रेंगे मोर भैया। सब खतूरा दाई के बात ला मैं बतात हँव, हकीकत बात। खतूरो घर के घटना रे। हाँ। ले तो बता रे। मैं कहेंव भगवान मोर आधा उमर में चिन्हे, भगवान कुछ न कुछ तो जरूर आही। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। आशा लगाएंव। हाँ। इतना इलाज। ओहो। ओ, का ओनोग्राफ, सोनोग्राफ, आंगनबाड़ी, बस। दवाई के मारे संदूक, संदूक। हाँ। अंतिम में मैं कहेंव रायपुर ले गेंव। हाँ, कइसे होइस रे? डॉक्टर कथे, "घबराओ मत, तुम्हारा मुन्ना आएगा जी।" अरे बात हे। हाँ, मैं कहेंव मुन्ना से मतलब नहीं, मोर घर टूरा आना चाहिए। वाह। मुन्ना टूरा वाले। अउ वाजिब में टूरा चाहिए इसका। हाँ, हाँ, हाँ। बड़ सुंदर दाई, ईमान से बड़ सुंदर। तो ये तो बड़ खुशी के बात हे बंडूलाल। अउ कतिक धुरिहा सुंदर रहा। कतका दूर ले जी? टोंटा के ओ पार। हाँ, तो बाकी रे। अला, ला, ला। ओहो, का हो गे तोला तारे? अरे बने बाढ़ही, सेवा जतन करबो। हाँ, हाँ, हाँ। दौड़ही रेंगही के। बने सोचे। वहाँ कहाँ दौड़थे रेंगथे? अरे। वो तो घिसल पट्टी। ओ, अरे बंडू, तोर लइका ला पोलियो होगे भाई। तो लइका खइता होगे। खइता होगे भैया। कोन ओला बहू दिही रे? अरे कोई नइ दे मोर भाई। जे बेटा के नाम धरिस लव। हाँ भैया। सीता के बड़े बेटा के, राम के बड़े बेटा के नाम लव। लव। सीता माता कथे नहाय जात हँव महाराज, देखबे। हाँ, हाँ। वाल्मीकि हव। सीता माता नहाय चल दिस, वाल्मीकि के ध्यान लग गे। ध्यान लग गे मोर भैया। रेंगइया लइका हे। हाँ, हाँ। इही डहन मोर दाई गे, गे, गे। ओहो, लइका घला अपन महतारी डहन चल दिस गा। वाल्मीकि के जब ध्यान खुलिस, हाँ, हाँ, हाँ। देखे तो ओकरा लइका नइ हे। वाल्मीकि कथे, "कहाँ जाँव, कते डहन जाँव?" हाँ, हाँ, हाँ। एती देखँव त ओती देखँव, ओती देखँव त एती, एती देखँव त ओती देखँव, ओती देखँव त एती। कोन डहर के जादू मंतर डार दे मोला रे। खोजे में लइका नइ मिले। अरे तो अपन दाई डहन चल दिस, कहाँ मिलही रे? वाल्मीकि महाराज कथे, सीता माता नहा के आय कहे, बेटा मोर कहाँ हे, का बताहूँ? हाँ भैया। बिन संसोही ला संसो होय, वाल्मीकि संसो होगे। हाँ भैया। ओकर बर 9 महीना, 10 महीना नइ लागिस। ओहो। 5 मिनट में लइका बना के तैयार कर दिस। का के? हैं? का के? काड़ी कचरा के। काड़ी कचरा के का? ओला घास फूस कथे रे पागल। वो सोना चांदी हे के वो काड़ी कचरा? हाँ भैया। जेला कथे घास फूस। अरे ओकरे बनाइस लइका। हाँ। ओकर नाम धरिस कुश। अच्छा। नहीं जानत ते मोला पूछ। अरे तेरी। तैं अतका बड़े ज्ञानी हस बंडू लाल। मैं तोला नहीं पहचान सकेंव मोर भाई। त दुनिया में घूमत हन त बटरा आलू खाए बर घूमत हन। सही बात हे, बता मोर भैया। भैया। हाँ भैया। मैं केहेंव ते जुझिस। बिल्कुल सही बात हे मोर भाई। हैं? हाँ जी। राम के लइका हे त राम कहाँ रहिस? अरे, वो तो अपन राज्य में रहिस हे मोर भैया। अउ ओकर दाई? ओकर दाई तो तरिया नहाय ल गइस हे मोर भैया। भरत पिया रामचंद्र। ए बंडूलाल, आज ये दुनिया में आके हम पूरा माया मोह में आके भुला गेन मोर भैया। माया में फंस गेन, राम के नाम भुला गेन भैया। हाँ भैया। वादा करके आ रहेन मोर भाई, अउ आज दुनिया में आके गाँव में भुला गेन मोर भैया। हमला नहीं भुलाना हे भाई। नहीं भुलाना हे भैया। चल भैया। जब तक परमात्मा के नाम नहीं लेबो, हमर ये चोला नहीं तरे मोर भाई। चल, चल भैया, चल। चल, चल बंडूलाल। हाँ। अउ भजन कर ले राम के। अउ जतन कर ले भैया। अउ भजन कर ले राम के। अउ जतन कर ले भैया। भैया, ये तन दोबारा नहीं तो मिलेगा, ये तन दोबारा नहीं तो मिलेगा। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया गा। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया गा। ये तन दोबारा नहीं तो मिले भैया गा। ये तन दोबारा नहीं तो मिले भैया गा। भटक भटक के मानुष तन ला पाए हन, मानुष तन ला पाए हन। लख चौरासी ला भटक भटक के मानुष तन ला पाए हन, मानुष तन ला पाए हन। मानुष तन ला पाके भैया, मोह माया मा भुलाए हन, मोह माया मा भुलाए हन। मानुष तन ला पाके भैया, मोह माया मा भुलाए हन, मोह माया मा भुलाए हन। बंडूलाल। हाँ भैया। अरे हम परमात्मा से का वादा करके आए मोर भैया, अउ आज दुनिया में आके का में भुला गेन मोर भाई। ओकर वादा तोड़ दे मोर भाई। हाँ भैया। हम ये देखे मानुष तन ला पान भाई। अरे लख चौरासी योनि ला भटके तब कहीं जाके हमला मानुष के तन मिलिस हे मोर भैया। हाँ भैया, हाँ भैया। हमला मानुष तन पाके, हाँ। ए माया मोह में नहीं भुलाना मोर भैया। माया मोह में परमात्मा के नाम ला लेबो, तब कहीं जाके हमर उद्धार होही मोर भाई। उद्धार होही भैया। अउ भजन कर ले राम के। अउ जतन कर ले भैया। ये तन दोबारा, ये तन दोबारा नहीं तो मिलेगा। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया गा। भजन कर ले राम के, जतन कर ले भैया गा। दोबारा नहीं तो मिले भैया गा। दोबारा नहीं तो मिले भैया गा। दोबारा नहीं तो मिले भैया गा, दोबारा नहीं तो मिले भैया गा। अरे बंडू। हाँ भाई। अरे जतका बेर के गांव में आहन ना, हमन तीन झन आ रहे। हाँ, हाँ। अभी दोनों भाई दिखथन, हाँ, हाँ। हमारा तीसरा संगवारी कहाँ है बंडूलाल? मैं जान नहीं, माता जी सेवा में लगे थे, देखे के लिए। अरे जा रे, तुरंत बुला के ला रे। अबे वो, ए सिंगारपुरही, आओ, आओ। कभी नहीं, कहाँ कहीं, कहाँ नहीं। हो। आवत रे। पता लगा था मैं। गंवा गे बिटिया। गंगा जल। राधे श्याम बनवारी। गुरु के गंवा गे बिटिया। गुरु के गंवा गे बिटिया गंगा। गुरु के गंवा गे बिटिया गंगा। गुरु के गंवा गे बिटिया गंगा। गुरु के गंवा गे बिटिया। गुरु के गंवा गे बिटिया गंगा जल। गुरु के गंवा गे बिटिया गंगा जल। गुरु के गंवा गे बिटिया गंगा जल। गुरु के गंवा गे बिटिया। भगवान तोर लीला हे अपरंपार। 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 लीला हे अपरंपार। कस रे, ते का देख डरेस, का पा गेस? मनमाड़े भगवान तोर लीला अपरंपार हे, का सोची? वाह, फालतू बात नहीं करना। त का हो गे रे? बाजा वाले बाजा बंद कर। बाजा ना काबर बंद होही? कोतवाल के पास जात होने में है। का हो गे? हैं? अरे का हो गे, बताबे घला जी। का हो गे कथे ले बता, एक टूरी के बिटिया हा। हाँ, हाँ, हाँ। कीर्तन साहू। हाँ। पंच घर गंवा गे। ये टूरी के बिटिया कीर्तन साहू पंच घर गंवा गे। उसने कहा थी। तभे रे बन्नू, ये टूरी गाड़ी ले उतरिस अउ शुरू को कीर्तन घर गिस रे। गिस, गिस। तो कीर्तन घर काबर गे रिहिस रे? मोटा मोटा मुनगा चुचरे गे। कस रे रोगहा? संगवारी मार पड़त हे रोगहा, फुगड़ी खेलत हे। अरे बन्नूलाल, ते ये टूरी ला का के सब कहानी केस रे बाबू? मनमाड़े आते भाट टूरी तोला मारत हे। आज सरवर का जात मोला हाथ नहीं दिखाए, उंगली नहीं लगाए। हाँ। अउ टूरी जात होके मोला मारिस। ओला जल्दी पूछ के आ भैया, अरे मोर दिमाग खराब होत। बड़े भाई को तो छोटे भाई मारने वाला होथे कौन? मारिस काबर? मैं अभी पता लगा के आता हूँ भाई। जल्दी आ। मारने वाला। ए भाई। आई का होगे भैया? कस वो? हाँ। मोर छोटे भाई तोला का किहिस का नहीं किहिस? मनमाड़े आते भाई, मोर भाई ला ते काबर मारत हस? तोर छोटे भाई ला का किहिस कथस गा? हाँ। मैं हा अपन मारे मारत हों गा। बीमारी वाला हे, बीमारी। अपन मारे मारत हस? हव गा। त ये अवलिक टूरा मन कहीं मांगत रिहिस का? आई, वइसन बात नोहे भैया। का? सुनत हस गा? हाँ। ये दे, मैं हा नहाए गे रेहेंव तरिया ना। हाँ, हाँ। मोर गोड़ के बिछिया गंवा हे, तेला खोजे लगे। कस रे कीर्तन साहू वाले। हैं? एती आ रे। काय? कोई कीर्तन भैया घर के भौजी कोई नाचा देखे ला होही ना। हाँ, हाँ। तो इतना मार मारही रे बाबू। हाँ, हाँ। त ये आलू मटर खात तरीका उसरबे, बतात हूँ मैं। वो का कथे? हाँ। हैं? अरे भाई, तब ओकर बिछिया तरिया म गंवा हे। हाँ। अरे यार, कमर आना चाहिए। परिया म टमड़े से का मतलब, बता लो। अरे भैया। काय वो? आई तो मैं हा ना, हाँ। सुंदर अगर राम लखन दोनों भाई कस दिखत हों गा। शाबाश। मेरा नाम है राम, ये है मेरा छोटा भाई लक्ष्मण। यूं सीते। मैं राम, तू लक्ष्मण, यूं सीते। हे! हमर छत्तीसगढ़ में नहीं भैया हो, देखमरू ज्यादा हे। वाह, त मैं तो बस देखमरी मारत हों रे। ना अपन बढ़े, दूसरा बढ़न दे। अब ओकर रूप रंग देख के मैं राम कहत हों, खुश होके। अउ यहू रोगहा के रूप रंग देख के का कहत हों, मैं राम। त दोनों झन रामे राम हो जाबो त काम ह नहीं बने भैया। तेकर सेती इही रोगहा ल रहन दे राम। ये दे भाई। अब मैं बन जात हों दया राम। ऐसा बोल ना यार। ये घिटू राम, बुध राम अउ सुख राम। आई, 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 आई। का हो? जतिक बेर के देखो, ततिक बेर के मिटिर मिटिर करत हो। हैं? तुमन कोन डहार के हो, कथों गा? मैं दादा डहार के हों। भैया, ममा डहार के हो। कोन ममा डहार के पागल? ते हरस पागल भैया। ए, सोच में बात कर, बता देता हूँ। हाँ। कोन ममा डहार के रे? आदमी पढ़े लिखे, गुना भाग लगाना चाहिए। का गुना भाग लगाबे ते? हैं? का गुना भाग करबे? अरे भाई, मैं सही बतात हूँ। तो बता ना रे। मोर जनम घिना में ददा घर। हाँ, ददा घर होइस हे तोर जनम, हाँ। अउ तोर हा? मोर जनम तो ममा घर अर्जुंदा में होइस रे। सुनो ना, ममा घर अर्जुंदा में हाँ। जनम होइस। षट्ठी घला ममा घर जिंदा होइस। अउ षट्ठी घला होइस। हाँ। त ए बता, ममा बाप होइस कि नहीं होइस? हाँ यार, सियान मन कथे बंडू लाल, कथे रे मोर भाई। कथे वाली बात नहीं है, ममा बाप होथे। हाँ रे, होथे रे। मैं हा वइसे नहीं कहत हूँ गा। हाँ। अई तुमन कोन जिला के हो कथों गा? मोर ह मुसवा बिला ए, एकर ह छुछू बिला। रोगहा नहीं तो, ढोढ़िया नहीं तो सुसुर निकालही देख डार। वो का? ए भाई, अई का? ते का बोलना चाहता? साफ साफ नहीं बोलस वो। अई, ते हा मोला कथस। हाँ। मैं तो सुंदर कहे तुहर परिचय ला पूछत हूँ। अच्छा, त ते हमर परिचय जानना चाहत हस भाई? हाँ गा। सुनत हस, हमन घिना के रहइया हरन, हमर थाना परथे अर्जुंदा, अउ बालोद जिला के रहने वाला हरन हो। हाँ भैया। अरे बंडू लाल। काय भैया? जतका बेर के आन, ततका बेर के टुरी हमर नाव को हमर लेकर नस नस ला फोड़ दिस। हाँ। अभी तक के हमन एको ठन नेग नहीं करे हन। हाँ। एक काम कर भाई। हाँ। ते ह जा रे, ये कहाँ के रहवइया अउ कहाँ जात तेला पूछ के आ रे। अरे मैं अभी जाता हूँ यार। चल, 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 चल। ओ, भगवान कसम यार, क्या बनाया बनाने वाले ने। यहाँ कोई रूप है जी? का सुंदर लुगरा पहिने हे, का हे एकर रूप? मुड़ में तीन ठन गगरा बोहे हे, दाई हो, मोला हे बड़ा दुख। त तोला का